ए सखी औटला दुधावा हो से रईले कन्हैया घरवा नारे अइले कन्हैया घरवा नारे अइले एक बन खोजली दूसर बने अवारुति सरे बन होइल ना पहुँचले कृष्ण के पासवा जहाँ रे कृष्ण गइले जहाँ रे कृष्ण गइले बंसिया बजावे श्री कृष्ण कदम जुड़ा छाइयानु होए माता कैसे के अइलू एही बना माता नाना के दुलारल रहू नानी के तिलारल रहू नानी के तिलारल ए माता तीसरे में पिताजी के पारनामा कैसे के बनवाया कैसे के बनवाया जैसे में बोरसी के अगिया धीरे धीरे सुनु गेला होए बबुआ ओ सनी मायरिया के छतिया धीरे धीरे सुनु गेला धीरे धीरे सुनु